राव जी, ऑफिशियल स्टूडियो चैनल रा सब श्रोता ने, सब मेहमानां ने कवि ईश्वर राम री तरफ हूँ घणा घणा राम राम, न्यून प्रणाम, जय माता जी री दोस्तों। और देखो, आज आपने एड़ी बात सुणावां दोस्तों कि सोढ़ी राणी रो झुरावो, पाबूजी महाराज वीर पुरुष लक्ष्मण जी रो अवतार, और अपणे मारवाड़ री धरा रे मायने, कोल्हू मंड रे मायने आपणे को अवतार हुयो, लक्ष्मणा अवतार पाबूजी महाराज रो। और एक वचन रे कारणे वे आपरो सिर साटे दान कर दियो। तो इण प्रकार वचन निभायो दोस्तों, गायां री रक्षा रे वास्ते बड़ा बड़ा महापुरुष हुया जकां रो नाम अमर है ई धरती माथे। तो पाबूजी महाराज रो अवतार कीकर हुयो और कांई लेण देण हुयो, बा चीज तो आगे री अपणे चैनल माथे बात चढ़ियोड़ी है पाबूजी राठौड़ की कथा। उण बात रे मायने जन्म री स्टोरी तो बतायोड़ी है दोस्तों। आज री जको आपणी आ बात है, नई बात है, ऐतिहासिक बात है। आ शुरुआत करां जिण टाइम में पाबूजी महाराज रो सावो आयो कोल्हू मंड और लाडको ढोरिया बठूं लेर अमरकोट बरात गी जठूं लेर पूरी बात दूहा और छंद में है दोस्तों। बड़ी ध्यान सुणजो, नवी कहानी है, बड़ी ध्यान सुणजो। और अगर वीडियो अच्छो लागे तो लाइक शेयर करता रहजो, कमेंट करन जरूर बताजो बात केड़ी लागी है। तो जिण टाइम में विकास जी कांई बात बण री है। अरे। ते कवि लोग लिखियो भाई मारवाड़ रे मायने, अर आपणे को ढोल बाज रिया। अरे। अर कोल्हू मंड रे मायने मिनखां रे मन रे मायने हरख भरियोड़ो। अरे। अर केसरिया कसुमल पागा, अर आपणे को बैठा आपणे को डोढी मनवारां कर रिया। अरे। तो पाबूजी महाराज रे आपणे को साथे अर उठण आळा बैठण आळा लाडकोड करे है। अरे। अर लुगायां आपणे को झूलरा रे झूलरा और मीठा मीठा गळा सूं मीठा मीठा गीत गाई री ही। अरे। पाबूजी महाराज रे पीठी कर री ही। अरे। और ब्याव रा लाडकोड अर आपणे को बड़े ठाट बाट ऊं वेणा शुरू हो गया है। तो उण टेम रे मायने आपणे को पाबूजी महाराज री जान की जगह गई? अमरकोट। अरे सा। अमरकोट आज रे दिन पाकिस्तान में आयगो। अरे। तो पाबूजी महाराज री जान अर अमरकोट रे वास्ते चढ़ री ही। अरे। पाबूजी महाराज घणी उमंग रे मायने भरियोड़ा। अरे। अर मूछ्यां रे माथे घड़ी घड़ी रे मायने आपणे को हाथ फेर रिया। अरे। और परणेतू पोशाक तैयार वेगी। अरे। किलंगी, सिरपेच। अरे। अब आपणे को श्रृंगार कर परा। अरे। और बा सोने री मूठ री तलवार। अरे। और आपणे को नारमुखी मूठ। अरे। और इण प्रकार आपणे को शस्त्र सज धज परा तैयार हुया है। अरे सा। तो भाला रे मायने ओप देवा ने आपणे को सिकलीगर ने दियो। अरे। और अब घोड़ा री बातां सोचे। अरे सा। के भाई घोड़ो पाबूजी री जोड़ रो वे जणा वे। हाँ सा। बींद राजा तो ऐसा बणिया आपणे कांई को। अरे। अर मारवाड़ रे मायने दूहो प्रचलित है नी भाई, केसरियो बाघो बणियो तुर रे तार हजार। अरे। दिल्ली संधा बादशाह न केसरियो राजकुमार। अरे सा। तो राजकुमार हा उण टेम रे मायने विकजी। अरे। केसरिया तो आपणे को जोरदार बणिया। अरे। पण कह्यो भाई, ये पाबूजी महाराज रे चढ़ने रे वास्ते घोड़ो भी जोड़ी रो वे। अरे सा। अर अमरकोट रा सोढ़ा अर घोड़ा ने देखते ही थुथकारो नाखवा लाग जावे। अरे। अर जद तो बात कुछ अलग बण जावे है। जिस्या पाबूजी बांका वीर है। अरे। विस्यो ई वारी आपणे को अर चढ़ने रे वास्ते घोड़ो वेणो चाहिए। अरे सा। तो आपणे को पाबूजी रे एक घोड़ो कोई दाई नी आयो। अरे। और आपणे को वारो जीव जावे। अरे। अर एक घोड़ी रे माथे जान अटक जावे है। बा घोड़ी विकजी की केड़ी घोड़ी ही के बिनो नाम हो केसर घोड़ी काळवी। अरे। तीखी कनोती। अरे। अर कूकड़ा रे नाई आपणे को खींचियोड़ी गाबड़। अरे। झीणी झीणी हीस। अरे। केसर काळवी घोड़ी है तो बस बा एक पाबूजी रे लायक है। अरे सा। हगळा कह्यो सा बींद राजा बढ़िया बणिया, पण अब चढ़ने वास्ते घोड़ी तो केसर वे। अरे। जद ईज मामलो बणे। हाँ सा। तो देवल बाई चारणी आपरी घोड़ी ने पाबूजी ने अर आपने देवा में लागी। अरे। तो गायां रो दूध पाई। अरे। अर पाई पाई गायां रो दूध अन बी घोड़ी ने आपणे को बहुत मुश्किल नूं बिचेरी ने मोटी करी। अरे। अर जकी केसर ने देवल बाई जी आपरा जीव ही बत्ती राखे। अरे सा। अर पाबूजी सोची चावे जो वो तोरण मारणो तो ई केसर घोड़ी में। अरे सा। अर पीठ रे माथे चढ़ां जद मामलो बणे। अरे सा। घणा पाबूजी महाराज रे आगे सावत सूरमा हा चांदो जी और टेम्बो जी। अरे। चांदे जी ने कह्यो, भाई। अरे। मानो चाहे मत मानो। अरे। अन मैं परणे वास्ते अमरकोट जाऊंला तो केसर घोड़ी कालवी माथे चढ़न ईज जाऊंला। अरे। अर दूजा घोड़ा दूजा चांदो जी म्हारे परसण आवे को नहीं। तो विक जी चांदो जाई और देवल बाई ने कह्यो। अरे। पाबूजी महाराज रो ब्याम है देवल बाई। अरे। और थां केसर ने 4 दिन वास्ते दे दो। अरे। पाबूजी महाराज परणीज परार पाछा आवे जितरे। अरे सा। आ कह्यो और क्या देवल बाई चमकी। अरे। और देखने बोलिया, केसर ने दिया म्हाने नी सरे। अरे। केसर बिना म्हारी गायां री रुखाळी कुण करे? अरे सा। चोखी तो गायां घेरवा ने। अरे। अर आपणे को लोग तो गायां घेरणा रे वास्ते ताके में बैठा है। हाँ सा। आ केसर घोड़ी कालवी है, इण माथे चढ़ परान मैं चारूं मेर म्हारी गायां री रुखाळी राखां। हाँ सा। और रक्षा करां। अर लोग जको आपणे को ताक में तैयार बैठा है। अरे। इणे वास्ते भाई घोड़ी दिया बिना, घोड़ी देवां जणा म्हाने धके को नहीं। चांदो जी देखने बोलिया, देवल बाई कांई बात करो? अरे। अर थारी गायां रा रुखाळा मैं। अरे सा। थारी केसर है नी। अरे। कूदणी रे माथे भड़काळा पाबूजी चढ़ेला। अरे सा। थारी केसर जान रे बीचे चालेला। अरे। केसर जैसी तो आपणे को अलख बिचेरी ने बागड़ री मूछां रा पाबूजी महाराज। अरे सा। और एड़ा असवार मिलेला। अरे। और वे इण केसर माथे ऊपे। हाँ सा। केसर कालवी ने पाबूजी जैड़ा सवार और दुनिया में नी मिलेला। अरे। अर नी पाबूजी ने केसर जैसी घोड़ी मिले देवल बाई। अरे। इणे वास्ते आप ना मत करो। अरे। अब केसर झीणी झीणी हिसती हिसती धीमी धीमी नाचती। अरे। अर अमरकोट रा शेर रे मायने चालबा लागी। अरे। देवल बाई वचन लिया। अरे। और पाबूजी महाराज वचन दिया कि आपरी गायां री रक्षा मैं करां। अरे। और आप घोड़ी है जको म्हाने देवो। अरे सा। अब घोड़ी ले ली, पाबूजी महाराज ने असवार कर दिया घोड़ी पर। अरे। और ये अमरकोट रो मार्ग पकड़ लियो है। तो पाबूजी महाराज रो भालो भड़कतो, अर आपणे को घोड़ी ने आपणे को कुदातो। अरे। तोरण मारेला जद सोढा थारी केसर री कूद देखांला। अरे। रणबंका राठौड़ां रा घोड़ां री। अरे। अर मर्दां री तो तारीफ सोढां री आंख्यां ही देखता वे के। अरे सा। और अगला ने बड़ो कोड लागो, एड़ी घोड़ी माथे, केसर माथे पाबूजी महाराज सवार है। अरे। अर आ घोड़ी देखी जणा वाकई रे मायने अमरकोट रा लोग भी कहे। अरे। के वाकई में पाबूजी महाराज री बरात आई है। अरे सा। और वाकई रे मायने भाई घोड़ी बहुत तकड़ी लाया है। तो कवि लिखियो विक जी। अरे। के घोड़ो जोड़ो पागड़ी मूछां तणी मरोट। अरे। ये पांचू ही राख ली रजपूती राठौड़। अरे सा। तो राठौड़ समाज रे मायने और बड़ा बड़ा सूरवीर, बड़ा बड़ा सामंत आपणे को विक जी पैदाश हुया। अरे। और ये पांचू ही बातां राख लेवी है। घोड़ो जोड़ो पागड़ी। अरे। मूछां तणी मरोट। अरे। ए पांचू ही राख ली रजपूती राठौड़। अरे सा। तो देवल बाई चारणी राजी वेगा। अरे। अर घोड़ी देवा ने वास्ते उण टेम में पाबूजी महाराज बींद बणिया है। अरे। बागो पेरियो है। अरे। अर चोखो आपणे को अर जोरदार ढोल बाजे लाग गया है। उण टेम में केसर ने सिणगार ने अर राख बड़ा आपणे को चारूं ही सूरमा चारूं पगां रे मायने उणने घूघरा बांधिया। अरे। और आपणे को केस वाली ने लच्छा घाल घाल गूंथी। अरे। गळा में सोना रो झालरो घालियो। अरे। पाबूजी रो सारो आपणे को भाईपो भेळो हुयो। अरे। लुगायां मंगल गीत गावा ने लागी। अरे। अर ढोल बाजवा लागियो। अरे। और माथे सेवरा बांध्योड़ा, केसर री लगाम पकड़्योड़ा पाबूजी महाराज ऊभा। अरे। और कोई जाणे पूरब रे मायने सूर्य भगवान उगन बैठा हुया। अरे सा। इणेक भांत रा सब लोग दर्शन करे। अरे। तो दर्शन करतां री विक जी नजर अलगी वे को नहीं। अर अगला लोग बोलिया रे भाई, वाकई में जैसी तो आपने को घोड़ी री पूजा कीधी। अरे। अर काकी हरिया मूंगा रो आपने को लाई परा केसर ने दाणो दियो। अरे। अर आपने को कांचली री बोबा ने मायनो काढ़ और पाबूजी रे होठां रे लगाया। अरे। अर दूध आपने को पिलायो है। अरे। भोजाई आंख रे मायने काजळ घालियो। अरे। पाबूजी झट पागड़ा में पग दे। अरे। और केसरी पीठ रे माथे चढ़ गया है। लुगायां झट आपने को घोड़ी ने आपने को उगेरी। अरे। अर बच्चे री मारिए रिमझिम करती जाय। अरे। इणे हिसाब रा गीत गाया और कह्यो, केसर आज अब देख ले लाश थारे हाथ रे मायने है। अच्छा। और म्हारे बलणा ने बहुत सुरक्षित परणान घरे लेन आजे। अरे सा। तो पाबूजी री बहना घोड़ी री लगाम झाल। अरे। और बींदरी घोड़ी रे आगे मुलकती मुलकती अर आपने को नाचवा लागी। अरे। पाबूजी मुट्ठी भर रिपिया री और बहना रे माथे न्योछावर करी है। अरे। और सगळा रे होठां रे माथे आनंद री लहरां दौड़ री। अरे। पण सामी ऊभी देवल आपने को डसूका भरियोड़ा रोवे। अरे सा। बाकी अगला खुश हा। अरे। पण देवल बाई खुश हा को नहीं। क्यों नी हा जी के बारे मैन घोड़ी और केसर आपने को बड़ा जतन हूँ और जैसे आपां अपने टाबरां रो कितो मान सम्मान राखां। अरे। और कितो लाड राखां विकास जी। अरे। उण हिसाब घोड़ी ने आपने को पालियोड़ी। अरे। उण टेम रे मायने कियो यो काई बालटनी जी। अरे। अन काई थारो मुंडो आपने को मुरझायो है। अरे। सुगणा रा अवसुगण करिया हो। अरे। बींद तो घोड़ी चढ़ियो है। अरे। अर थार सामा ऊभा ऊभा मोळा पड़िया, आंख्यां मूं आंसू आ रिया है। हाँ सा। आपने को तो देवळ तो आई लगाम पकड़ ली भी। अरे। और कह्यो था तो परणवा ने जा रिया हो। अरे। अन म्हारी गायां री रुखाळी कुण करेला? अरे सा। और थारा भायां ने या तो अठे छोड़न जाओ। अरे। भाई आप जाता रहो अमरकोट परणीजणे वास्ते, जणा देवल बाई कह्यो, लारे गायां री रक्षा कुण करी? हाँ सा। जणा देवल देवी भायां ने छोड़िया, अर जाण री सभा काई? पाबूजी महाराज को भायां ने अठे छोड़ियो थोड़ी चले। अरे। हाथे ले जावणा पड़ी। अरे। और भायां बिना आगे सोडा रे लारे कुण जीमेला? अरे सा। भाई वारे साथे भाई सेणा रे जीमणा पड़ी भायां ने। अरे। और कुण सोडा रे साथे मनवार लेवेला? अरे। और कुण सगा परसंगिया सूं आपने को रोळ करेला? अरे सा। म्हारा भाई साथे नी वेला तो आपने को अर बे सगिया है जको भाई गालियां किने गावेला? हाँ सा। इणे वास्ते देवल बाई भायां ने तो नी छोड़ां, अर चांदा ने नी छोड़ां भाई, छोड़िया मुकाम चले को नहीं। चांदो अर टेमो तो म्हारा जीवन साथी भाईला भाई है, बाळपणे रा। अरे। भायां सूं ही सवाया है। अरे सा। और याने तो देवल भवानी मैं किणी तरह छोड़ 1 मिनट नी जा सकूं। अरे। अरे या तो म्हारा लाडला आपने को और जीमणो हाथ है। अरे सा। बीच बीच तो केसर चालेला और डावे और जीमणे म्हारा सामत चांदो और डेमो चालेला। अरे सा। और सगां रे बीच रे मायने अबलक केसर घोड़ी काळवी चालेला। हाँ सा। तो आपने को विक जी अठीने पाबूजी महाराज। अरे। और तारी दाल है जको चढ़ने चढ़े है। अरे। और वठीने आपने को खींची गायां घेरवा रो आपने को विचार कर लियो है। और जाता ही अर आपने को गायां घेरने रो विचार करियो। अरे। पाबूजी भरोसो दियो। अरे। के मैं 3 दिन अमरकोट रहूंला। अरे। और चौथे दिन आपने को आई परो हाजर होऊंला। अरे। अर देवल बाई आप भरोसो राखजो। अरे। देवल बाई बोलिया, था सासरे जाई और बीनणी में रम जावाला। अरे। साळा साळियां री रोळ मिसकरी में लाग जावाला। अरे। और था बठे सोढी जी री सेजा रे मायने पोढ़िया रेवोला। अरे। अर देवल बाई री भाई गायां री रुखाळी कुण करेला? अरे सा। देवल बाई जी अर आपने को रोवता जावे है तो पाबूजी ने करड़ा करड़ा बोल सुणावता जावे। अरे। तो पाबूजी महाराज कियो, देवल। अरे। ए मैं तने वचन देऊं। अरे। जो थारी गायां ने अर खींची घेरन ले जावेला। अरे। तो गायां री रक्षा मैं करूंला, न अमरकोट मैं दौड़ियो आऊंला। अरे सा। अर मैं जीवतो हूंला तो चलू अठे आन करूंला। अरे। अर गायां घेरवा री सब खबर सुणता ही। अरे। केसर रे माथे काठी मेल दूंला। अरे। और चंवरी में चढ़ियोड़ो फेरा खावतो रेवूंला। अरे। तो भी मैं फेरा बीच रे मायने छोड़। अरे। और आपरी गायां रे रक्षा रे वास्ते मैं आन हाजर हो जाऊंला। अरे सा। तो देवल बाई आपणे को अर पाबूजी कने सूं सोगन ली रही है। अरे। जान चढ़ी विगजी तो आपणे को ऊंट घोड़ा दल पिंगल रे साथ। अरे। अर आपणे को जान चालण लाग गिरी है। अब रेड़ी मंगरी माथा सूं उतरने केस बिखरिया। अरे। अर घाटी रोक ने गळा में ऊभी रहेगी। अरे। उण टेम में डाबे धनुष पे तीर चढ़ायो। अरे। पाबूजी रोक्यो। अरे। या वन रा राजा री स्त्री है। अरे। और आपां धरती रा भाई नार हां। अरे। मर्द स्त्री माथे हाथ उठावे को नहीं। उण टेम रे मायने आपणे को और वे नारी रा हुगन के भाई मोड़ा वे, पण मोड़ा वे तो ही वे। अरे। पण आपां कतल करां को नहीं। तो आपणे को डामो नारी रे सामे घोड़ा री बाग खेंची। अरे। अर रान दबाई। अरे। नारी मूंछ दबाई, मंगरा में पाछी चढ़गी। अरे। और पाछी चढ़ती नारड़ी अर आपणे को डामे कांकरी फेंकी। अरे। हाथल मारी। अरे। और नारी वेला पाछी फिरगी, कियो भाई तू पाछी गिर जा, म्हे नार हां, आ नारी माथे वार करां को नहीं। तो विगजी उण टेम रे मायने नारी नार ने ले लाई। अरे। अरे कांकड़ा री हाथल पटकता ही डेमो जी देखन बोलिया, भाई पहला तू वार कर। अरे। अर पछे मैं वार करूं। अरे। तो नारी री हाथल अर डेमा रे माथे आई। अरे। जिवी डेमो आपरी ढाल झेल। अरे। और पाछी फिरती नारी रा तलवार री मारी। अरे। तो नारी रा दो डोल हो गया है। अब जाणे सावण री काकड़ी फाटी है विगजी। अरे सा। और जाण रे साथे सुगनी आपणे को बोत आ। अरे। पाबूजी ने अर्ज करी। अरे। के सा सुगन एड़ा खोटा हुया है। अरे। पहला तो कालो नाग फण करने जान रे अर गेलो रोकियो। अरे। अर पछे नारड़ी है जको आपणो घाटो रोकने जावा ने मना करियो। अरे। सुगन देखा तो आपां पाछा फिर जाओ। अरे। अर खांडो भेज दो ब्याव करने रे वास्ते, बड़ा बड़ा सुगनी आ बरात रे मायने विगजी। अरे। बे कियो सा खांडो भेज दो। अरे। और आपां पाछा हाल जावां, हुगन आपां ने ठीक है को नहीं। पाबूजी बोलिया, अबे जान ने पाछी मोड़ियां म्हारी हंसी वे। अरे। अमर कोट रा सोढा हंसेला। अरे। अर एक नारड़ी सूं डरने पाबूजी पाछो फिर गयो, तो कठे पाबू रो भालो गियो और कठे गिया चांदा डेमा हिरका सामत। अरे। ई वगत तो पाछा फिरिया राठौड़ां री मर्दानगी पे कालो दाग लागे। अरे सा। और म्हारी माँ कमला दे रो दूध लाजे। अरे सा। अमर कोट में आपणी कांई छाती लागेला। अरे। और वठे सोढा सिरदार कमर बंधा बांधिया आपणी अगवाणी करवा ने कांकड़ पे आई ऊभा वेला। अरे। अर आपां जान पाछी गेला। अरे। साळा सामी आवा री तैयारी करिया वेला। अरे। और साळियां डागले ऊभी अर आपणे को अडीक री है। अरे सा। अर सोढी सहेलियां सूं बैठी मीठी आपणे को बातां कर रिया है। अरे। अर ऊभा कमले कागले ने उडा रिया है कि भाई बारात आ रही है। हाँ सा। उण टेम में केसर वरणी सोढी म्हाने अर उडीक री वेला। हाँ सा। मैं पाछो फिर जाऊं तो आपणे को सहेलियां अर सोढी जी ने चिढ़ावेला के देखो आपरी बरात आवती और एक नारी रा हुगन ऊं डर परान पाछा घिर गया। तो उण टेम रे मायने पाबूजी महाराज ये बातां करी। अरे। और कयो सा सोढी जी, सहेलियां, साळा, सासरिया सब बाटां देख रिया है। अरे। और आपां पाछा घिर जावां जणा बात अच्छी लागे को नहीं। उण टेम में सुगनी कयो सा आपरो मन वे ज्यूं करो। अरे। और सुगन तो ऐसा है के काल सामो आपणे को आई रियो है। अरे। और वीरां ने नाम प्यारो वे है। अरे। धड़ अर माथा तो कटता जुड़ता ही रहवे है। अरे। कायरां रा माथा धड़ पे पैला लगा ही, अर मरियोड़ा वीर माथा काटियोड़ा ही जीवता हो जावे। अरे। अर दसा पे डंको पटकाई, अर बाजता ढोल और जान आगे चाली है। अरे। तो चांदा डेमा आपरा घोड़ा ने आगे कीधा, पाबूजी केसर कालवी ने आपणे को हाकवा लागा है। अरे। अर देखे थे भुरजालो, अर पाबू निजर पसार, कोई चांदो ने डेमो ने बूझे पाबू मुलक की। अरे सा। जणा के कुण रा तो दिखे छे ये भूरा भूरा कोट, किण रा तो दिखे छे धुंधा धुंधा माळिया। अरे सा। चांदा ने पूछ्यो रे चांदा। अरे। ओ रे माळिया दूजा धुंधला धुंधला भाई कठे दिखे है? अरे। किण रा तो दिखे छे भूरा भूरा कोट, किण रा दिखे भाई चांदा धुंधा धुंधा माळिया। हाँ सा। जणा चांदो जी कह्यो है के आंखियां छाहो पाबू आपां धोळी धाट रे मांय। अरे। अर कांकड़ तो बड़गिया मां अमर कोट री। अरे। धोळा धोळा दिसे सोढा रा गढ़कोट, धुआं धुआं दिसे है सोढी जी रा माळिया। अरे सा। कह्यो सा अमरकोट रा सूरजमल जी सोढा रे घरे नौबत घुलरी है। अर निशान मीठा मीठा सुर बाज रिया है। अरे। अर लुगायां छाजा माथे ऊभी, अर जालरी बाट उडीक री है। अरे। अर सोढा अपना कु पोशाकां कीधा जाल रे सामा। अरे। जावा ने। अरे। अर मनवारां करता अर त्यार वेरिया है। अरे सा। सोढी जी री माँ अपने कु और बांस री कामड़ियां बांधती सासू आरती जोड़वा ने आपरी सारी कारीगरी लगाई। अरे सा। सोढी जी रे वांरी साथणियां अर सिणगार अपने कु करण लागा। अरे। लिलाड़ रे माथे केसरी घोळ चढ़ाया, हाथ रे मांयने कांकण डोरड़ा बांधिया। अरे। अर ऊजळ दंती आपने कु विकजी, क्यूं पूछो बातां। अरे सा। अर सोढी साथणियां रे मांयने यूं लाग री है जाणे तारां रे बीच रे मांयने चंद्रमा जी विराजमान होयोड़ा है। अरे सा। तो सोढी फूलमदे जी अर हिया रे मांयने उथल पुथल वेरी है। अरे। ज्यूं ज्यूं जान आवा री बेळा वे, अर ज्यूं ज्यूं आनंद रे मांयने आपने को और हियो धड़क रियो है। अरे सा। अर साथणियां रे साथे डागळा पे जान देखवा ने चढ़े। अरे। अर शरमायां पाछा नीचा उतरे। अरे। अब कह्यो ऊंची चढ़ूं ने नीची उतरूं ये सैया, जोऊं मैं भालाळा री बाट। अरे। अर सैया ये आंबो मोड़ियो। अरे सा। अब सहेलियां गीत गावण लागा है। अरे। तो विकजी जांज रा नगारा सुणिया, जान अमरकोट री कांकड़ में पड़ी। अरे। जांज रा नगारा सुणिया, सूरज री किरणां रे मांयने पहला भड़कता घोड़ा री टापां। अरे। अरे ईस सुणाई दीवी है। अरे सा। अर लुगायां देखण ने आगती एक दूजी रे माथे पड़गी, गोखड़ा रा छाजा रे मांयने जान चढ़गी है। अरे। आगे आगे पाबूजी रा भाई भतीजा ने परिवार। अरे। अर अपने कु चोखा कलंगी लगायोड़ा, अलख बिछेरा नाचता। अर बांका मूंडा रा सुरंगा अपने को क्यूं पूछो बातां, घोड़ा ने हाके है। अरे। अर जान तो रूपाली है। अरे सा। घोड़ा पीछे केसर कालवी रे माथे पाबूजी सवार। अरे। केसर घोड़ी रमझम करती करती चाल रही है। चाले है। अब घोड़ी चाल रही है अपने कु अर ढोल री ताल माथे। अर केसर रा नेवर अपने को झणक झणक बाज रिया। अरे। अर कनोती उठाया, छाती फुलाया, मरोड़ मरोड़ बांकी करता गावड़े मांयने अपने को केसर वाली। अरे। अर उण टेम रे मांयने लड़ियां गूंथियोड़ी हालती जाई री। अरे सा। अर देखवा वाळा केसरी चाल ने देखता रह गया। अरे। अर आपने को सेवड़ा बांध्योड़ा पाबूजी महाराज ने निरखन हगळा अमरकोट रा थुथको न्हाकियो। अरे। वाह भगवान, वाह भगवान, वाह भगवान, देखो कांई तो मारवाड़ री बारात आई है। अरे। और जानां भाई दुनिया में घणी देखां। अरे। एड़ी जान रो ठरको, इणे हिसाब रो बींद रूपाळो और इणे हिसाब री चढ़वा ने केसर घोड़ी काळवी। अरे। अर जानां आजू पहला भाई घणी आई। अरे। पण एड़ी दळ पिंगळा आळी बरात आज तक देखी को नहीं। तो विकजी उण जान री शोभा बतावे के जाणे दूजो सूरज उगो वे। अरे। अर चौड़ी छाती ने ऊंची कीधा, एक हाथ सूं बाग पकड़िया और दूजा सूं मुजरो झेलता पाबूजी केसरी रास धीरे धीरे हिलावता। अरे। चाल रिया। अरे। और जाणे फौजां रो मांझी अर घूमतो फिरियो है। अरे। मोटी मोटी आंखियां और तेज सूं धम धम करतो लिलाट। अरे। अरे कुंदन री नाई टप टप करतो रंग। अरे। लांबी लांबी भुजा। अरे। और सेज रे थांबियोड़ी आपने को पसवाड़े पड़कती तलवार पड़ापड़ कर री है। अरे। तो सोढां री निजर बींद रे माथे जमी री जमी रहेगी। अरे। अर अमराणा रा मिनख पाबूजी रो रूप देखता ही रह गया। अरे। अर आपने को सगियां छाजा रे माथे थुथकारो न्हाकवा लागी। अरे। सोढी जी री मां री अर छाती बींद रा आगे आपने को ऐलान सुणिया। अरे। तो सवा हाथ छाती चौड़ी वेगी। अरे सा। गांव रा सोभा करी, वाह सा वाह, आपरे बाईसा रे। अर कांई बींद राजा पधारिया, जणा माँ बाप सोभा हुणे नी बिगजी। अरे। जणा वांरी भी छाती है जको मान सम्मान चौड़ी हो जावे। हाँ सा। अब उण टेम रे मायने आपने को, ए भगवान, ए डावड़ियां दौड़ी दौड़ी बधाई दीवी। अरे। बाईसा, बाईसा, सूरज री किरण ने अर बींद री किरण एक सी है। हाँ सा। तो आपने को सोढी जी पूनमदे रो हिवड़ो हिलोळा लेता गियो। अरे। अब हिवड़ो हिलोळा लेवण लागो। अरे। सोढां रो साथ। अर आपणा जवानां ने जान रा आपने को जवानां रो मन ही मन मुकाबलो करण लाग्या। अरे। अर बात रे मायने बात घाल परा, अर सगा सोढा सूं अर राठौड़ आपने को बात घालन मिलिया है। अरे। और मन वांरा गहरी गहरी होण लागी है। अरे। अर क्यों बातां पूछो बिकजी। अरे। अर आपरा क्यों पूछो बातां, जोरदार मान मनवारा हुई है, सगा घणा ई तो मिलिया है। अरे। और बाग रे मायने जान रा डेरा लगा दिया है। तो चंपा री हरी डाल ने बांधी केसर घोड़ी कालवी ने। अरे। अर कदा कालवी ऊभी बाग रे मायने चंपा री डाली रे बांधियोड़ी। अरे। अर ओगाली कर री है। अरे। तंबू रे मायने पाबूजी महाराज साथीड़ा रे साथे बैठिया बातां करिया। अरे। और रंगीला सगा सोढा आप आपरा घोड़ा ने अर आपने को हगळा हंज हूत उतारिया। अरे। और सगा संबंधियों मिल रिया। आडी डोडी लाख और पीली जाजमा ढाळ दीवी। अरे। तो आपने को राठौड़ा ने सोढा रे हंसी मसकरी री बातां हेवा लागी है। अरे। बातां रा फटकारा लाग रिया है। अरे। तो केसर रो नाम तो कानां सुण राखियो हो, क्यों केसर रो नाम दुनिया में चावो हो बिकजी। अरे। क्या भाई दुनिया में घोड़ियां घणी है, पण देवल बाई री जेड़ी केसर कालवी है नी। हाँ। बेड़ी घोड़ी बिचेरी आज तक दुनिया में को नहीं। तो नाम तो आपने को सोढा रे सुणियोड़ो हो। अरे। और बोलिया भाई जैसो नाम सुणियो वैसी म्हाने आंख्यां सूं देखी। अरे। पण वीरी दौड़ देखां जद पतो लागे। अरे। तो एक सोढा सिरदार आ बात कही है। अरे। कह्यो म्हारी केसर तो कोस 50 चालन आवे है। अरे। अर आपां घोड़ा तो थाणा रे कुल घोड़ा बैठा भाई है। आज जको रवाना हुया पछे अटके रुके को नहीं। अबार दौड़ रो मुकाबलो करां। अरे। पाबूजी महाराज जवाब दियो, पण सोढा तो जिद पकड़ दी। अरे। कह्यो थारा म्हारा घोड़ा री दौड़ तो हवेला। अरे। आ जिद करी तो सोढा ने राठौड़ा ने आपने को जवानां रो। अरे। और जोर है जको तपा लागो। अरे। कह्यो लो सा कोई बात नी। अरे। अब सोढा आपरा तेज घोड़ा रे माथे जीण मांडी। अरे। पाबूजी महाराज केसर री पूठ रे माथे थापी दीवी है। अरे। अर आपने को उण टेम रे मायने लोग आई परा चारूं मेर मुजरो करण लाग गया है। कया ऊमा तो देखे थे सगळा मलाणे रो लोग। अरे। अर कोई मना में निरखे थे सोढा रा घर री कामणी। अरे। पाबूजी केसर ने ललकारी। अरे। को तो केसर तो उड़ी जाणे गुलाल उड़ी है। अरे। अर दौड़ी घोड़ी ने देख। अरे। और जाणे जमीन रे मायने मिल जाय। अब पतो ही नी लागे इणे हिसाब री बिनी तो घोड़ी री दौड़ ही आपने को बिकजी। अरे। अब बिकजी घर घरे मायने घोड़ा दौड़ री बातां हुई। अरे। ए रंगीला सोढा हार गया, पाबूजी राठौड़ जीत गया। अरे। और सोढा रे मन रे मायने घणी रीस आई है। तोरण री बेळा पाबूजी अर केसर ने खबर पटकाला। अरे। कह्यो हमें ठा को पड़े नी, तोरण बेळा वे जणा केसर री ठा पड़ी। हाँ सा। तो उण टेम रे मायने अबे पाबूजी अर केसर कांई करेला। अरे। बदला बणिया पाबूजी तोरण पे आया। अरे। और देखे तो गढ़ रे कांकरे आसमान में जातो तोरण बांध राख्यो बिकजी। अरे। तो बाबूजी रे मन में सोच आयो कि अबे केसर कांई करेला। अरे। मन ही मन केसर ने केवे। अरे। मत ना दीजे ये केसर थारो म्हारो थोप। अरे। हाँ? मत ना तो दीजे ये केसर थारो म्हारो पोत, मत ना तो लजाईजे राठौड़ां री जातड़ी। अरे सा। बाबूजी महाराज कह्यो, ए केसर, आज म्हारी लाश थारे हाथ में। अरे। तो बाबूजी केसर री पीठ पे थापी दीवी। अरे। केसर तोरण सामी जाकर आपने को झीणी झीणी हंसवा लागी है। अरे। और यूं आपने को एक रोग ऊंचो वे। अरे। और चांद सूरज रा कांकरा रे माथे जान पूगी एक छलांग में। अरे सा। अर बाबूजी तंग ने केसर आपणा को कस लियो। अर पागड़ी रे अलीबंद लगाई। अरे। अर आपणा को ठेठ तक आपणा को तोरण बांध लियो है। ढोली रा छोरा सूं इधरो ढोल बजाई। अरे। अर ढोलां रे ढमके म्हारी केसर घोड़ी नाचसी। अरे। कियो बढ़िया गहरो बजा के आ घोड़ी नाचणी है। अरे। और आ केसर है। अरे। तो मदरा मदरा ढोल बाजवा लागा है, रमक झमक केसर नाचवा लागी है। अरे। नाचती नाचती घोड़ी ने बाबूजी महाराज थापी दीवी है। अरे। और थापी रे थपके केसर उछली आपणे को। अरे। उछलती गिराई छे सोना रे गढ़ री भीत। अरे। अरे खुरिया तो रोपिया छे आसमानी गढ़ रे कांगरे। अरे सा। एक छलांग में केसर ठेठ गढ़ रा कांगरा वे नी मिगजी। अरे। उण कांगरा रे जाई परा'र केसर अगला पग लागा। अरे। अन तोरण कने जाई केसर अगला पग रोपिया है। अरे। अर बाबूजी महाराज तोरण मारने नीचा उतरिया। अरे। तो घोड़ी गढ़ रा कांगरा खुर रे लारे लेती जाई। अरे। तो विकास जी, घोड़ी आपणे को आवती टेम खुरां रे हाथे और गढ़ रा कांगरा लेती आई। अरे। उण टेम में चांद और टेम दोनों सामत सूरमा रा हाथ मूछां माथे पड़िया। अरे। और राठौड़ां री छाती फूलगी। अरे। अन रीसाळू सोढा अर नीचा थामा आपणे को देखण लागा। अरे। अर विचार करियो भाईड़ा, इतो ऊंचो तोरण बांधियो हो। अरे। तो या केसर तो एक छलांग रे मांयने तोरण बंधाय यो है। तो विकजी, उण टेम में बाबूजी री अर पलक देख सोढी आंखियां रे मांयने आंजस भरिया। अरे। आ साथणियां रे सामी झांकी। अरे। तो साथणियां भळगी और सोढी जी फूलीजगा। अरे। साथणियां तो बजवा ने डांडा है। कह्यो देखो भाईड़ा, कितना अच्छा भरतार मिलिया। अरे। तो साथणियां भी मन में आ ई सोचे, भाई म्हाने एड़ा मिले बांकड़ली मूछियां आळा तो कितना बढ़िया रहे। हाँ सा। और हर लड़की री विकास जी ख्वाहिश वे। हाँ सा। के भाई उणने पति अच्छो मिले। अरे। और जिणी न्याती में समाज रे मांयने बहुत अच्छी चर्चा चले। अरे सा। जणा लुगाई री होभा हुणे नी, जणा पति रो मन हरखे। और पति री शोभा सुणे नी, जणा स्त्री रो मन भी एकदम गार्डन गार्डन हो जावे। हाँ सा। तो आपणे को सोढी जी तो बहुत खुश हुआ है। अरे। और साथणियां ईज को बळ जळ राखो गिवी है। उण टेम रे मांयने वीर पति रे लारे एक घड़ी रेवे जितरो सुख है। अरे। तो कायर रे लारे आखी उमर रेवा में कोई। सही है। सूरवीर पति रे साथे सोढी जी कियो एक पलक रो सुख। अरे। और कायर रे साथे जिंदगी बीतण उमर भर रो सुख भी बिणो बराबर मुकाबलो कर सके को नहीं। तो विकजी, तोरण मेळा होणे रे बाद रे मांयने चंवरियां री तैयारी हुई। अरे। और चंवरी मंडी। अरे। और बाबूजी आपणे को मांडा रे मांयने सोढी जी सूं हथलेवो जोड़बा आया। अरे। तो आपणे को वेदी रचगी, जोशी जी आपणे को पाटिया पढ़बा लागा है। अरे। अन सूरजमल जी आपणे को जोड़ा सूं गळ जोड़ो जोड़। अरे। दोनों जणा पति और पत्नी गळ जोड़ो जोड़ परा। अरे। और आई परा चंवरियां रे मांयने सामी विराज गया है। तो बींद बींदणी पाटा रे माथे हथलेवो जोड़िया बैठा। अरे। लाल पोशाक पेरिया, सोढी जी रे हाथी दांत रो अर नवो नवो आपणे को चूड़ो हो जको पेरियोड़ो हो। अरे। अर कळायां रे ऊपर आपणे को फेरा फिरवा ने उठिया। आगे आगे हाथ आपणे को जुड़ियोड़ा सोढी जी धीमा धीमा पगलिया भरता। अरे। अर लारे लारे बाबूजी और सोढी रो हाथ पकड़ियोड़ा पहला फेरो लियो है। अरे। अर उण टेम रे मांयने लुगायां गावण लागी है। अरे। पहले फेरे जुड़िया छे मनड़ा मनड़े री जीव। अरे। पहले फेरे जुड़ गया छे बनड़ा बनड़ी रा जीव। अरे। अर राठौड़ा अर सोढा रा हथलेवा सगपण जुड़ गया। अरे। एक फेरो वियो। अरे। अर दूजो फेरो फिरवा लाग्या। अरे। अर बड़े विकजी, लुगायां गायो। अरे। दूजे फेरे दूध नीर ज्यूं मिल गया दोनां रा जीव। अरे। अर सोढा अर राठौड़ा रा गाढ़ा सगपण जुड़ गया। अरे। ज्यूं ज्यूं फेरा खावे, ज्यूं ज्यूं है जको पति पत्नी रो रिश्तो गाढ़ो जुड़तो जाया करे विकास जी। अरे। इण प्रकार आपणे को दो ही फेरा तो बाबूजी महाराज चंवरियां रे मांयने ले लिया है। तो विकजी, सोढी जी रा माताजी रे नैणां रे मांयने आनंद रो मोह। अरे। अर आंसू छलकवा लागा। अरे। अर मन में होच्यो बेटी पराई वे जाई। अरे। अर परणीजन परी जावेला। अरे। ई विचार सूं मां रो काळजो हाल गियो। अरे। तीजो फेरो फिरियो। अरे। और केसर आपणे को टापा पटके। अरे। अर माथो धूण ने हिसकार कर दियो है। तीजे फेरे में। अरे। अब घोड़ी देवमणी ही, देवमणी घोड़ी ने आपणे को बिगजी पहले ही ठा पड़ गिवी है। तीजो फेरा री तैयारी करण लागा। अर घोड़ी ऊभी ऊभी पग पटकण लागी। अरे। अर हिस करवा लागी है। अरे। तो पाबूजी रा कान वटीने लाग्या। अरे। अर डेमो ऊठ परो न गयो। अरे। घोड़ी हिसी। अरे। अर दौड़ाई दीधी। अरे। अर टापा पटकती आंख्यां में आंसू बार। अरे। और आंख्यां माथे झंझोड़ी। अर आपणे को आ घोड़ी ने देखी। अरे। तो घोड़ी ने थापी देवे, जितरे तो देखे देवल बाई जी केस खोलियोड़ा। अरे। अन रोवती जाई री। अरे। और आई ने हाको करियो। अरे। के म्हारी गायां लेगा। अरे। डेमो पूछे जितरे तो देवल पाबूजी अर फेरना खावे। अरे। अर जठे जाई पूगा। अरे। अर आपणे को केस ताणती रोवा लागी। अरे। पाबूजी थां तो अठे सोढी जी रा हथलावा जोड़ियोड़ा बैठिया हो। अरे। और वटीने म्हारी गायां ने घेर लीवी है। तो इतनी बात सुणता ही पाबूजी आपणे को भागो अर झड़काई उठिया है। अरे। अर हथलावो बांधियो लगा। अरे। जिने आपणे को खोलता नजर आया। अरे। उण टेम रे मायने आपणे को खळबळाटो मचगो। अरे। एक पल पहला अग्नि ने साक्षी दे अर आपणे को पाबूजी जी हाथ ने आपरा हाथ में झेलियो। अरे। वो मिने छोड़ ऊभा वे गया। अरे। उण टेम रे मायने सोढी मूर्ति ज्यूं बैठी रहगी। अरे। अर सोढा आंख्यां फाड़ता देखता रह गया। अरे। पाबूजी केसर सामी चालिया। अरे। और सोढी जी ने चेतो आयो। अरे। वा लाज शर्म भूलगी। अरे। भूलगी, विरा पीवर रो सारो आपणे को परिवार बैठो। अरे। अर जाता थका पाबूजी रा बाग री चाल पकड़ ली। अरे। अब उण टेम रे मायने बागां री चाल पकड़। अरे। और आंख्यां रे मायने आंसूड़ा भरिया। अरे। और आपणे को बिगजी अर कुमळायोड़ा फूल री नाई आपणे को अर मुख होठ सूकिया। अरे। तीजोड़ा फेरा में जा अर पाबूजी किस विध चालिया छोड़। अरे। तीजोड़ा फेरा में जी पाबूजी किस विध चालिया छोड़। अरे। अर आधी तो कुंवारी अर आधी ब्यायोड़ी ने छोड़ दी। अरे। सोढी जी बोलिया, आप ओ कांई काम करिया हो? अरे। दो फेरा आपां खाया। अरे। और विधि विधान में चार फेरा वे आपणे सनातन धर्म में। अरे। पहला सात वेता बिगजीपणा में चार हुया करे। अरे। तीन फेरा रे मायने बच्ची मायता री वे। अरे। और चौथे फेरे पराई वे। हाँ सा। तीन फेरा रे मायने लड़की आगे रेवे। अरे। और चौथे फेरे रे मायने पति आगे रेवे। हाँ सा। जणा बाई पराई वे। अरे। जणा उण टेम रे मायने पाबूजी पल्लो छोड़ायो। अरे। और चाले पण आपणे को छुड़ावणी नी आवे। अरे। एक पल सोढी सामा झांकिया। अरे। दूजे पल आपणे को कुकावती देवल हामी देखे। अरे। बड़ा धर्म संकट रे मायने पड़ गया। अब पाबूजी महाराज विचार करे, भाई देवल बाई ने वचन दियोड़ो। अरे। अब सोढी राणी थकी ने देखां, देवल बाई थकी ने देखां। अरे। अब उण टेम रे मायने कह्यो है। अरे। गुनो तो भरिया छे सोढी जी में साख। अरे। अर वचनां रा बांध्योड़ा तीजे फेरे उठ चालिया। अरे। आंसूड़ा रुलकावता सोढी जी रा आंसू आपरा रुमाल सूं पूंछिया। अरे। और पाबूजी कह्यो, सोढी। अरे। मने सीख देवो। अरे। और देवल ने म्हारा वचन दियोड़ा है। अरे। अर मने आप जावा दो। अरे। नी जाऊंला तो म्हारा नाम रे माथे कलंक लाग जावेला। अरे। के भाई पाबूजी महाराज वचन दियो। अरे। और देवल बाई ने वचन देर वचन निभायो को नहीं। जिण इंसान रो संसार में वचन खत्म हो जावे। अरे। तो पछे वो इंसान भी दुनिया रे मायने जीवतो रहे नी। हाँ सा। तो ही वो खत्म हुया रे समान हुया करे। अरे। इणे वास्ते पाबूजी महाराज कियो, भाई म्हारा वचन दियोड़ा है। अरे। उण टेम रे मायने सोढी जी अन रोवता रोवता बिगजी बोलिया। अरे। के भेजूं जी पाबूजी बाबोसा री फौज। अरे। और पकड़ दो, मंगवाई दूं अर गायां पकड़ने वाला ने। अरे। गायां घेरने ने पकड़ मंगाई दूं। अरे। अर जीमो जी पाबूजी, बैठिया जीमवा रा भात। अरे। अर चौपड़ पासा खेलो नी म्हारे सुरंगे महल में। अरे सा। कह्यो पतिदेव, आज तो शादी हो री है। अरे। अर चालां महल में, चौपड़ पासा खेलां, रंग राग हो री है, ब्याव शादी रा लाडकोड। अरे सा। अर एड़ा लाडकोड ने छोड़ परा आप रवाने होया। अरे। उण टेम में देवल कुरलाई। अरे। अर पाबूजी, मैं पहले ही कह्यो हो। अरे। अर थां सोढी रा अर रंग महलां रे मायने रम जावाला। अरे। पण देवल री गायां कुण याद करे? अरे। नी चालिया तो नट जाओ। अरे। भाई हालो तो हालो, नी हालो तो नट जाओ। हाँ सा। अर मैं म्हारी कैसर है जिकी मने सूप दो। अरे सा। तो पाबूजी, वचन देणो सोरो है। अरे। और देवल बाई कह्यो, निभावणो घणो दोरो है। अरे सा। अर देवल जबान रा तीर आपने कुछ छोड़वा लागा। अरे। अर पाबूजी ने रीस आई। अरे। अर ने बिणां नैणां रे मायने रोष भड़कता लाग्या। और तलवार री मेहंदी सूं भरियोड़ा हाथ। अरे। तलवार री मूठ रे माथे जाय पड़िया है। अरे सा। अर गठजोड़ा री गांठ खोलने पाबूजी आगे पग दियो है। अरे। तो सेठ जी आपने को गेलो रोकता आडा ऊभा वे गया। अरे। आंख्यां सूं आंसूड़ा काई र मोरनी दाई टपकाई रिया है। अरे। अर अतरे वारी आधी रचोड़ी बा मेहंदी। अरे। मेहंदी भरिया हाथ बांधिया, आपने को सिर माथे मोर सजायोड़ो। अरे। ए संजोग सूं पहला वियोग वेगो। अरे। सोढी जी आधा फेरा रे मायने अर आपने को उठिया। अरे। भुरजाला पाबू रो गेलो रोकवा ने ऊभी रहेगी। अरे सा। तो सारो परिवार सन्नाटा रे मायने आने चुप वेगो। अरे। अर बाजता ढोल रुक गया है। अर मंत्र जोशी जी पढ़ता अधूरा रह गया है। अरे। और आपने को वेदी री पावन अग्नि बुझ गई है। अरे। और सूरजमल जी सोढा रो आपने को मुंडो के तो खुशी रे मायने हाँ। अरे। और के स्याही ज्यूं काळो पड़ गयो है। तो सोढी जी री आपने को कांचली आंसूड़ा हूँ आपने को भीज गई है। अरे। अर सालियां आपने को डुसका भरवा लाग गिवी है। तो पाबूजी री निजर सोढी जी सामी। अर पग आपने देवे पण देवल बाई आडा ऊभा। अरे। तो बड़ो भारी अर विक जी धर्म संकट पड़ियो पाबूजी महाराज में। अरे। अब विचार करे वो आधा फेरा खायोड़ा। अरे। अब फेरा भी पूरा कर नी सकां, क्यों कयोड़ो? अरे। के अगर समाचार आ जाए रोटी जीमतो वेऊं तो चलूं आपरे कने आन करूं। अरे सा। और आपरी गायां रा समाचार मिलिया पछे एक पल जेज नी करूं। अरे। तो अब पाबूजी महाराज कीकर रुक सके विक जी? अरे। अब आपने को बारे जको बा केसर घोड़ी। अरे। ठाण रे माथे विक जी टिके ही नी। अरे। और ऊभी ऊभी हिस कर री है। अरे। देवल बाई आपने को ऊभी माथा रा केस खींच रिया है। अरे। और पाबूजी उठने करुणा करती सोढी सामी झांके। अरे। तो काळजो कटने रह जावे। अरे। वठीने आपने को देखे तो देवल बाई अर खट दर्शन आपने को पूजनीय। अरे। जणा विचार करियो भाई यारी भी रक्षा करनी जरूरी है। अरे। अर देवल बाई रो बहुत बड़ो रुद्र रूप देख। अरे। और रोष सारो ही रंगत है नी, जको आपने को उकळबा लागो। अरे। विचार करियो भाई नी जावां तो देवमणी जाती है। अरे। अर देवल बाई आपने श्राप दे दे। अरे। तो सोढी जी, अरे आंसूड़ा पूंछ लो। अरे। अन रोई ने सीख मत दो, पाबूजी महाराज कह्यो। अरे। अरे एक रजपूताणी रजपूत ने सीख देवे। अरे। ज्यूं मने हंसने विदा करो। अरे। थारा आंसूड़ा मैं अर पाछा आई परान पूंछूंला। अरे। जुग रे मायने भाई बातां रेवेला। अरे। अर नी जावांला तो मामलो अच्छो लागेला कोई नहीं। लोग केवेला पाबू सासरिया में मौज करे। अरे। और दियोड़ा वचन भूल गयो। अरे। थां खाई री स्त्री बाजोला। अरे। और थां भुरजाला पाबू रो हाथ पकड़ियो है। अरे। मने म्हारा परण सूं पूरो करवा दो। अरे। और केसर पे काठी मांडवा दो। अरे। देवल री गायां पूठी घेर लावा दो। अरे। और साडी अपणे सोढी जी राजी वे परान म्हाने सीख देवो। अरे। तो उण टेम में देखो दोस्तां, थोड़ो जुकाम होयोड़ो है। अरे। इण हिसाब कोई शब्द में त्रुटि आ जावे तो क्षमा करना साहब, क्योंकि थोड़ो जुकाम होयोड़ो है। और रोज श्रोता बात री अडीक राखे कि भाई राव जी बात देवो तो बीचे कांई है के ओ हार्ट रो ऑपरेशन दूजो होणे रे वजह हूँ टाइम टू टाइम बात चढ़ी कोनी। इणे वास्ते बात चढ़ावां दोस्तों, तो जुकाम होयोड़ो इणे वजह हूँ कांई जबान हूँ कोई भूल चूकी हो जा नी तो क्षमा करणा साहब। तो बाबूजी महाराज कह्यो, सोढी जी म्हाने राजी वेन सीख देवो। अरे। उण टेम में सोढी जी आपणे को परणे तो छापल चूंदड़ी वांसू पूछिया है। अरे। अर ओडां रे माथे विक जी माडे खुशी लाया। अरे। खुशी तो नी ही, मायनो काळजो फाटे। अरे। और मेलवा आपणे को रजपूतणी ज्यूं बोली। अरे। पधारो। अरे। अर होठां पे हंसी ही। अरे। पण नैणां रे मायने, आंख्यां रे मायने दरियाव आपणे को उछळ रियो। अरे। अर जीभ जावो के आपणे को कह री री, पण अर हिवड़ो आपणे को फाट रियो है। अरे। जणा कह्यो, चढ़ो जी बाबूजी रणबंका, भड़क आया री बार। अरे। अर सेनानी तो दे जावो नी म्हाने थारे हाथ री। अरे सा। सोढी जी कह्यो, कोई बात नहीं, आपने जाणो पड़ी। अरे। तो आप पधारो, पण जावता जावता सेनानी देवो। अरे। जणा कह्यो, सेनानी कांई चीज ऐसी है जो देवां थाने? अरे। अर अतले वारी आपणे को दाजी, अर मूंगदा रा फेरा बीचे उठने, अर जूझवा ने जातो वीर पति कांई सेनानी दे देवे। अरे। तो आपने कह्यो, रंग री रात ने, अन रण ही रात रे मायने बदल जावे। अरे। तो उण टेम रे मायने परणे तू मेहंदी रा रंग में रंगता हाथ घोळिया ज्यूं दूल्हो आपरी तीन फेरा खायोड़ी लाडी ने अरे। सेनानी में कांई देवे? अरे। तो बाबूजी बोलिया, जीवांला तो फेर मिलांगा। अरे। अर थांसूं सोढी जी आय। अरे। अर मर जावांला तो भाई लाधांला, अर ओठी म्हारा मेहमद मोड़िया। अरे सा। जीवतो रियो जण तो मैं खुद आन मिल जाऊं, सेनानी रो कोई काम को नहीं। अर जे मैं भाई वीर गति प्राप्त वेगो। अरे। तो म्हारो जको मेहमद मोड़ियो है। अरे। वो आपरे कने पहुंच जायो। आ बात कही परा विक जी। अरे। और कह्यो, जीवता रिया तो थांसूं आई मिलांला। अरे। अर मर गयो तो सवार म्हारी पाग लाई थाने सौंप देवेला। अरे। आ ईज सेनानी है। अरे। और बाबूजी बागो झड़कावता चालिया। अर सोढी तड़ाच खाई ने नीची पड़गी। अरे। बाबूजी री सासू सहेलियां आई। अरे। अर आपणे को सोढी ज्यूं बिलमगी है। अरे। अर बाबूजी म्हारा बाई ने ओगण कांई अर देखियो जको आप छोड़न चालिया। अरे। उण टेम में बाबूजी हाथ जोड़न बोलिया। अरे। दूधां सरीसी ऊजळी। अरे। कह्यो, आपरी बाई में कोई कमी नहीं है। अरे। पण भगवान रे घरों अबे ज्यादा रुकणे रो जोग है को नहीं। बाकी आपरी लड़की रे मांई कोई कमी नहीं है। अरे। दूधां सरीसी ऊजळी थारी बाई जुग जुग रे मांई। अरे। अर कोई ओगणियो नहीं थारी बाई रे मांयने। अरे। अर गुण मोकळा होय, थारे बाई में तो गुण ही गुण है। अरे। ओगण है को नहीं। ओगण तो कहीजे जी सासू जी म्हारे मांय। अरे। अब जी महाराज कह्यो, आपरी बाई रे मांयने कोई कमी को नहीं। ओगण तो म्हारे मांय ज है। अरे। ओगण तो कहीजे सासू जी म्हारे मांय, देवल तो वचन निभावां आपणा। अरे। भाई देवल ने वचन दियोड़ा, वचन निभाणा रे वास्ते जाणो पड़ी। हाँ सा। तो आपणे को चांदा डेमा अर घोड़ा रे माथे चढ़िया है। अरे। अर देवल देवी री गायां री वार चालिया है। अरे। बाबूजी भालो उठायो और सोढां री स्त्रियां बाबूजी रा रूप ने एक टक देखती रह गई है। अरे। अर कह्यो, ऐसो बींद सोढां री पोळ रे आगे आज पहली नहीं आयो है। अरे सा। अर लावो भाई कागज लावो। अरे। और चार चित्र उतार तो लेवां। अरे। ऐसो रूप फेरूं देखण ने मिले या नहीं मिले। अरे सा। तो बाबूजी सोढां सूं मुजरो करियो है, जुवार करिया है। अरे। और कह्यो, भाई जीवगा तो आवांला। अरे। और म्हे और आपणे सासरे सुरंगे पधारांला। अरे। केसरी री पीठ रे माथे थापी दे सवार वे गया है। अरे। और सोढी रा गठजोड़ा री गांठ खोल परा। अरे। और वचनां री गांठ बांध ली है। अरे। अर गायां छुड़ावा चालिया है। अरे। साळा साळियां रा प्याला री मनवारां छोड़। अरे। अर आपणे को सब मनवारां ने छोड़ चालिया है। अरे। रंग बिनो बाबूजी रो सासरियो वेगो। अरे। जी केसरिया बागां सूं राजकुमारी ने आपणे को परणी ही। अरे। विणीज बागां सूं शत्रु री अर कंवारी सेना ने आपणे को परणवा चालिया। अरे। अर आपणे को कंवरी ने चंवरी में छोड़। अरे। अर भंवरी री पूठ रे माथे चढ़िया। अरे सा। कंवरी जी ने चंवरी में छोड़ परा। अरे। और आपणे को रण मैदान रे लिए विक जी रवाने हुया। अरे सा। परतम न भीनो महाक्रोध कीनो पछे। अरे। अरे लाभ चमक री समर झोंक लागे। अरे सा। जणा कह्यो के राय कंवरी वीर जणे। अरे। वागे रसिक वेरी धड़ कवारी तणे वागे। अरे सा। 24 बरसां रा पाबूजी। अरे। और सोढ़ी री सुख सेज माथे नी रमे। अरे। और सेज ने आपणे को पोढ़ गया। अरे। गोगा जी ने खबर लागी। अरे। और आपणे को खींच्यां रा हाथां सूं पाबूजी वांरा, अरे, बड़ा भाई बूढ़ा जी। अरे। और आपणे को वो खत है जको देखियो। अरे। चांदो और डेमो भी धणी रे लारे आपणे को रवाने हुया। अरे। गोगो जी रवाने हुया। अरे। आईने देखे तो बड़ो भारी रण भारत हुयो है। अरे। ए लोयां सूं राता वेग्या, रण खेत रे मायने आपणे को लोथा रो ढिगलो लागो। अरे सा। गायां री रक्षा सारू कट कट ने आपणे को पड़ गया। झुंझारां रे आगे वांरो माथो झुक गयो। अरे। धन है रे खारी खाबड़ री धरती। अर जठे इसा बचनां साथे माथा देवणिया रतन निपजे। अरे। धन कमळादे माता। गोगो जी महाराज ने खबर पड़ी। अरे। अर आया जिते तो बड़ो भारी रण भारत हुयो। अरे। अर उण रण भारत रे मायने आपणे को पाबूजी महाराज रो पूरो परिवार ही उण युद्ध रे मायने काम आयो। यो है। पूरो युद्ध रे मायने काम आयो, आई परो रण मैदान गोगो जी देखे। अरे। तो आपणे को बठे तो कोरा शीश करनी, धड़ करनी। अरे। और सेना रो वो लेण देण देखियो तो गोगो जी महाराज कह्यो, भाई धन है थारी माँ कमळादे ने। अरे। देखो पाबूजी जैसा पूत जाया। अरे। जो हथलेवा ने छोड़। अरे। और रण में जूझवा ने दौड़िया। अरे। गोगा जी पाबूजी ने हेरे। अर अंग अंग आपणे को कट गयो, पाबूजी कठे? अरे। अब गोगो जी होचे भाई गया कठे? अरे। लोथा पे लोथा रो ढिगलो पड़ियो। अरे। अर जिणे आपणे को गड़बड़े तलवारां लटक री। अरे। अर बा गेंडा रे खाल री ढालां। अरे। अर उड़ती फिर री, आपणे को लोरियां सूं भरियोड़ा। अरे। अर लोयां भरियोड़ा भाला आपणे को पड़िया। अरे। घोड़ा असवारां कने पड़िया। अरे। चारूं पग पसरियोड़ा। अर मुंडा रे धूल लाग री। अरे। अर आपणे को उण रण मैदान रे मायने। अरे। अर विक जी क्यों पूछो बातां, लोयां रा खाल पेरिया। अरे। अर एवड़ पाछड़ लामो चांदो पड़िया। अरे। बीच रे मायने खाबड़ रो सूरमो आपणे को। अरे। अब उण टेम रे मायने खाबड़ रो सूरमा पाबूजी पोढ़ रिया। अरे। तो परणेत री किलंगी अर बा पड़ी चमक री। अरे। गोगो जी किलंग देखते ही पाबूजी ने ओळख लिया। अरे। अर आपणे को साथ रे मायने परकमा दे। अरे। अर वांरी माथा री पागड़ी संभाळी। अरे। अर गळ जोड़ां ने किलंगी उठाई है। अरे। ब्याव रा कांकण डोरड़ा खोलवा ने हाथ आगे कीधा। अरे। तो गोगा जी री आंख्यां सूं आंसुआं री चारों तरफ रे मांय धारा छूट गिरी है। ए चुग चुग ने पाबूजी रा सैनाण भेळा कर। अरे। और गांठड़ी बांधी। अरे। और गोगा जी आपणे को भाटा री ऐसी छाती कीधा, आपणे को पत्थर जैड़ी मजबूत छाती कर। अरे। अर बूढ़ा जी री आपणे को पचरंग पाग उतारी। अरे। अर आंगळी रे मायनूं बींटी काढी। अरे। उण टेम रे मायने एक देवासी ने बुलायर कह्यो। अरे। के तू खोळू जा। अरे। और अठा रा समाचार दे। अरे। ए सैनाण थारी राणियां ने जाय सौंपो। अरे। तो देवासी आपणे को भूरी तोदड़ी ले पिलाण कर। अरे। और कसकस ने तोदड़ी आपणे को कामड़िया री मारी। अरे। ए तोदड़ी भागी जावे। अरे। गढां सूं आपणे को अर जान देखे तोदड़ी हाकी मुंडा मूं तोदड़ी रे झाग पड़ रिया है। अरे। ए तोदड़ी दौड़ ने राती भूरी रेत रे मायने। अरे। अर आपणे को रेत उड़ती जावे, रेत रा रंग ज्यूं ऊंट रो रंग, रंग वे ज्यूं रंग में मिल जावे है। अरे सा। अर देवासी ने ऊंट ने ऐसो दबायो। अरे। के बीने बोझा अर उड़ते ही लागे। अरे सा। अर पग नीचली धरती भागती दिखे। अरे सा। बूढ़ा जी री आपने को राणी जी आ। अरे। गेली राणी। अरे। गोखड़ा में बैठा बैठा देखे। अरे। तो ओटी ऊंट भगाया आई रियो। अरे। उण टेम रे मायने गेली राणी जी जाणगी के वे न वे अपणे इज घरे कोई कोई मेहमान आयो है। अरे। अर अतराक में तो आई बूढ़ा जी री पोळ आगे आपणे को लाल कुरिया ने झांकियो तोड़िया ने। अरे। अर गेली राणी डावड़ी ने कयो। अरे। अर आपणे को जान कयो भाई आड़ा कर। अरे। ओटी ने पूछो कटा सूं आयो है। अरे। अर कांई काम है भाई, ऊंट आळो कटूं आयो है। अरे। इण ओटी ने पूछो तो खरी। अरे। ओटी मन री बात के, कटा सूं आयो। अरे। काम कांई है बता। अरे। अर देवासी बोलियो, मन री बातां दासियां सूं थोड़ो कळीजो। अरे। अन राणी जी, थोड़ा राणी जी ने नीचा भेजो। अरे। आडो पड़दो कर दो। अरे। और जराई परा थोड़ा गेली राणी जी ने नीचे उतारो। अरे सा। अर ओटी बोलियो, कांई समाचार लाया? अरे। कटा सूं आया? अरे। तो राणी जी, उण ने मैं गोगा जी रे भेजियोड़ो आयो हूँ। अरे। और राठौड़ां ने झगड़ा रे मायने अर काम आएगा, समाचार लायो। अरे सा। तो ओटी के के झट दे दोई दळां रा समाचार सुणा। अरे। कुण हारिया, कुण जीतिया? अरे। अर खांडा री जीत तो कयो खींचिया री हुई है। अरे। जस री जीत है जको भाई थारे देवर पाबूजी री हुई है। अरे। और जूंजां जारी देवळी बणेला। अरे। आ कहता ही झट और आपणे को बींटा रा डोर खोल। अरे। बूढ़ा जी री पचरंग पाग। अरे। अर गेली राणी जी रे हाथ रे मायने दी है। अरे। अर बींटा रे मायनूं हाथ आपणे को घालते ही पाबूजी री किलंगी, कांकण, डोरड़ा और बे गेली राणी जी रे हाथां लाग गया है। तो हेलाणियां देखी बिगजी ओळख ली। अरे। ओळखिया सैलाण, ओळखता ही गेली राणी जी तो अर आंख्यां कठी मोरणी दाई कुलाई है। अरे। ओटीड़ा है, कांई समाचार लायो? अरे। यो मारो, तू मारे धर्म रो भाई है, अमरकोट जा। अरे। और सोढी आपरे पिताजी री पोळ रे मायने बैठी बाट देख री है। अरे। ओटी एक पलक देर मत कर। अरे। और ए सैलाण जाई परा तू सोढी जी ने दे दे। अरे। तो राणी जी, ई ऊंट ने तो भाई कह दियो नी, मुंडा में झाग आयगा। अरे। अर अमरकोट रो मार्ग बहुत ही दूर है। अरे। ओ तो गेला में मर जाई। अरे। समाचार किने देवो? अरे। थे थारा ओटी ने भेजो। अरे। जणा गेली राणी जी कयो के म्हारा किस्या ओटी है? अरे। म्हारा सवार तो ओटी तो साहिब रे साथ ही जाता रिया। अरे। पाबूजी रे लारे गया परा। अरे। अर म्हारो ओटी एक जीव तो नी रियो। अरे। अर भाई तू धर्म रो भाई है। अरे। अन बैन रा भाई अटक्या काळज ने तू ही सार सके। हां सा। तो देवासी झट अमरकोट जावा ने तैयार हुयो है। अरे। गेली राणी सोढी जी रे कागज लिखियो। अरे। और आगती पागती अर रोवता चार आपणे को ओळियां मांडी है। अरे। थारा अर म्हारा सूरज चांद छिप गया। अरे। कांई लिखियो? सोढी जी ने लिखियो, बूढ़ा जी रा आपणे को राणी सा के भाई आपरो अन म्हारो सूरज हो जको तो छिपगो। हां सा। पति स्वर्ग लोक सिधाईगा। अरे। और आपणो तो सूरज हो जको भाई आपणो आज छुप यो है। और लिखियो भाई दिनड़ो छिपगो है, अंधारी रात आयगी है। अरे। अर कर्मां में बेमाता आंक लिखिया। अरे। जको टळे नहीं। अरे। मैं सती होई री हूँ। अरे। और थे ई सती होला तो झट आ जावो। अरे। अर नी तो आपरे पिताजी रे घरे बैठा माळा फेरजो। अरे। तो बिगजी सूरज उगता उगता देवासी अमरकोट पुगो है। अरे। और जान फूलमदे ने अर सोढी आपणे को ऊंट दौड़तो आयो। अरे। अर आई परो सुणियो तो सोढी जी रो काळजो धूज गयो। अरे। अर ओटी तो जावता ही सोढा री पोळ उतरियो। अरे। जुहार मुजरा कीधा है। अरे। और आपणे को आवो जको आपणे को पगरखी खोलो। अरे। कयो जाजम माथे बैठो। अरे। अर कटा सूं आई रिया हो, कांई बात है, जरा वो समाचार दिया है। अरे। अर कयो भाई जस तो पाबूजी जीतिया। अरे। अर खांडे री जीत है जको खींचिया री हुई है। अरे। अर सोढा रो सगळो साथ फीको पड़गो है। अरे। अर माथा पे सोढा चाळ ओढ़ लीधी। अरे। अर दासी ने बुलाई ने कह्यो, ओटी ने भाई फूलमदे कने मेलो। अरे। तो ओटी जाई। अरे। अर वे बिगजी समाचार दिया। अरे। ओटी आगे पग धरी है। अरे। अर सोढी जी रो काळजो जळ रियो है। अरे। सोढी जी ने जाई ने काई केवूंला? अरे। ओटी तो बजर री छाती कर और गेली राणी रो कागज और पाबूजी री सेनाणी लजार सोढी राणी जी ने दीवी। अरे। तो बिगजी जाई परा और आगे दिया तो पाबूजी महाराज री पाग देखी है। अरे। अन शीश री किलंगी ओळखी, कांकण डोलड़ा। अरे। और सोढी जी उठाई छाती रे लगावा लागी। अरे। तो आपणे कुतवड़ो खाई नीचे पड़ गए। अरे। एक घड़ी सूं पाछो चेतो आयो। अरे। थर थर डील कांप रियो है। अरे। अर डुसका भरता भरता आंखियां सावण भादवा ज्यूं बरसण लागी है। अरे। और मां ने आपणे को अर उण टेम रे मांय डांडा पे समाचार ही बिणे हिसाब रा। अरे। तो बिगजी इण प्रकार बेटी ने रोवती देखी तो पिता सूरजमल जी री छाती पळगळ गई है। अरे। और बेटी ने आपणे को छाती रे लगाई और आंसूड़ा आपणे को टपटप टपकण लगा है। अरे। देखन बोलिया, पिताजी, आपरो डाईजो। अरे। और ओ लेणो देणो म्हारे लिख्योड़ो कोई नी। अरे। और ओ आगे कोई दूजा ने भाई जाचक वे जका ने आप दान पुण्य कर देजो। अरे। और मैं तो जाई रही हूँ। अरे। तो कह्यो है कि सोढी बांध घाल भाई सूं मिली। अरे। भोजाई ऊं मिली है। अर आखिरी मिलणो कर परो। अरे। और अमरकोट सूं रवाने हो गिवी है। अर सोढी बोली, मने पाबूजी रा महल तो दिखावो। अरे। तो गेली राणी जी आपणे को अर सोढी जी ने पाबूजी महाराज रा महल बताया। अरे। अर कह्यो, सोढी जी, अठे थारा सूरमा रमता। अरे। वांरी बैठक री आ जगह है। अरे। अर अठे चांदो बैठतो, अठे टेमो बैठतो है। अरे। अर इण जगह सभा जुड़ती है, कोळू मंडाया सोढी जी। अरे। गेली राणी जी सब बातां बताई। अरे। अर सोढी जी बैठक री आपणे को सब चीजां ने देख। अरे। अर गोखड़ा में जाई सलाम कीना। अरे। भाला ने उठाई छाती ने लगायो। अरे। अर कह्यो, भालो, थारो खोटो भाग। अरे। जको भाई थने आज बांधणिया धणी दुनिया रे मांयने नी रिया। हाँ सा। अर भाई भाला, थारो बहुत भूंडो भाग है। हाँ सा। अर सोढी जी डुसका भरता पाबूजी री एक एक चीज देखवा लागा। अरे। और महलां री शोभा पण घणी देखी, पण बा मन में नी भावे। अरे। अर पोळिया रंग रा डावा झट जाई अर पहला माथे आपणे को छापो लगायो। अरे। अर दूजड़ी पोळ रे सिंदूर रो आपणे को छापो लगायो। अरे। सोढी सिंदूर रा हाथ पोळ रे माथे हाथां रा छापा लगाई। अरे। और सती वेवा ने तैयार वे गया। अरे। देराणी जेठाणी अर मन चंगे मन सूं श्रृंगार कर लिया है। अरे। अर घोड़ा पे सवार विया। अरे। आगे आगे ढोल बाजता जा रिया है। अरे। अर पाछे पाछे आपणे को बरसी रा अर पूरी बस्ती रा लोग आ जका देख रिया। अरे। अर गगन गूंज रियो हो। घोड़ा रोक सतियां नीचे उतरी। अरे। और आपणे को रेशम डोर लगाई, कुआ ऊं पाणी निकालियो। अरे। अर आपणे को कपड़ा पेरिया, सूधा ही खलबल पाणी री कूड़ ने स्नान करियो। अरे। अर सतियां स्नान करियो है। अरे। सतियां माथा माथे गंगा जल री झारी ली है। अरे। और ले परा, अर जो धन माल हो वो सगळो ही अर ब्राह्मणां ने जाचकां ने और दान कर दियो है। और कह्यो, भाई पाबूजी री वीर गति रा बखाण करजो। अरे। अर खूब पाबूजी महाराज री महिमा रो गुणगान करजो। अरे। चरण रो नारेळ री आपणे को अर चियोड़ी चिता रे मांयने और सतियां बैठ गई है। अरे। और बैठ परा बिगजी और सती धर्म धारण कर लियो है। तो सती धर्म धारण करियो, उणे मांयने बतावे कि भाई बूढ़े जी रा जका दूसरा राणी जी हा, बे हा गुजरात रा। अरे। गढ़ गिरनार रा, गिरनार गया परा, क्योंकि बांरे पेट में बच्चो आशा ही। अरे। बाकी पूरो परिवार समाप्त होगो युद्ध रे मांयने। अरे। वठे गिरनार रे परा अर बच्चे ने जन्म दियो। अरे। जका हुया पुत्र झरड़ो जी महाराज, रूपनाथ जी। अरे। गुरु गोरखनाथ जी महाराज रा शिष्य बणिया। अरे। और बाद में रूपनाथ जी सिद्धियां प्राप्त करी। अरे। सिद्धियां प्राप्त कर परा अर पाछा आपरे बाप दादा रो और चांदा डेमा सामंत सूरमा मल देवासी और सबां रो पाछो वेर लियो। अरे सा। और रूपनाथ जी उज झरड़े जी महाराज उज बतावे कि आगे दांदल वंश रो उजास हुयो है। अरे। इण प्रकार पाबूजी महाराज वीर गति ने प्राप्त करिया। और सोढी जी सती हुया। जणा बा सतियां री आज बात बिकजी अमर है। अरे। वचनां रे कारण देवल बाई रे एक वचन रे कारण आपरो पाबूजी महाराज शीश दियो। अरे। जणा आज धरती माथे नाम अमर हुयो है। अमर हुयो, बाकी नाम अमर करणो बहुत दोरो है। हाँ सा। तो दोस्तों, आ बात आपने केड़ीक लागी पाबूजी महाराज री कथा, और केड़ीक नी लागी जको पाछो कमेंट करन जरूर बताजो। अरे। वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और कमेंट करन जरूर बताजो बात आपने केड़ीक लागी है।